आए बहू। हाँ माँ। वो रोटी ढंग तै सेक लेती, आधी काची पड़ी है वे। क्यों माँ, रोटियां में के कमी है? कमी है, जब तो कहण लाग रही हूँ मैं, पेट में दर्द हो जाएगा। कितै काची कोनी वे, सही सिक री है, ध्यान से देख ले। मन्नै तो देखी है, फोन में लागी रह, काम ढंग तै कर लिया कर। एक तो माँ, मेरे तै सुनाण की कोई जरूरत ना है, पहली बात तो तवा में कमी है, ठीक सै, जद रोटी सही कोनी सिकण लाग री। ए, तवे में कमी है तो मन्नै बता दे, मैं छोरे तै कह के नया मंगवा दूंगी। कई बार कह ली मैंने आपके बेटा से, पर अगला लेके तो कोनी आवे। मैंने तो नू भी कह ली कि मन्नै बाजार में ले चाल, पर अगला की आँख कोनी खुलती। कहण का तरीका तो कह्या कर, तेरे की तरियां नहीं, आँख ना खुलती। माँ, मेरे तै सुनाण की कोई जरूरत ना है, जब ना पसंद आती ना तो अपनी आपे सेक लिया कर। एक तो काम करूं और ऊपर तै फिर कानून भी है। बेटी, बस मन्नै तो नुए कहणी थी, मखा ढंग तै काम कर लिया कर, छो में ना आवे, फोन में लागी रहे तू, अच्छी बात थोड़ी है। किमे तो ध्यान इसमें हो जा है, और किमे दिमाग तेरा ही सा है। कहणा के चाहो माँ, हैं? आज आपने मेरे दिमाग में कमी दिखी, जद कोनी दिखी, जद देखण गई थी मन्नै। और मैं तो शुरू दिन की इसी हूँ, घर की चीजां में कमी है ना, तो मेरे में कमी ना काढो, घर की चीज ठीक कराओ। चीजां का दोष ना काढे, तू कह भी सके है। के मैं कहूँ भी कोनी? ए, ये दो जोड़े हाथ, तू के मेरी बात ऊपर रहण दे है? फिर कह भी कह्या करो मन्नै, अपना काम खुद कर लिया करो, ना पसंद आओ तो। ठीक सै, कोनी कहूँ, गलती होगी। गलती होगी। देख ले फोन। ले दे के मेरा फोन का रोना पड़े जागा। किमे काम कर ले, हर एक काम में कानून लगाणी। और जब ना करूंगी ना, जब अपणा बेटा आगे रोओगी जा जा के ना, के काम कोनी करती। सिखाऊं भी कोनी, आले हैं तो आले पड़े रहेंगे। माँ। हाँ बेटा। तू न्यू बता, उसके गेल क्यों बहस करया कर? अरे बहस के करूँ थी, मखा ये रोटी काची है, ढंग तै सेक लिया कर। सिर ऊपर आई है कभी। माँ, उसकी जात कोनी, तेरा के बोल देगी? ठीक है। बोल तो देवे ही है। मेरे तै कोनी बता सके या कि भई तवा ठीक कोन्या, हैं? सुरेश तै कही है, तन्नै बेरा है, वो किसी गौर करे बातां पे। एक आदमी तो चुप होना पड़ेगा ना, इसमें तेरी बेइज्जती है। उसका कोई भरोसा ना है, तेरा किसका के बोल देगी। या तो मन्नै दिखे ही है। 1 मिनट में जात तार देगी वा। फिर मेरे तै रुक्या भी तो कोनी जा, उल्टे काम होवे जब चुप तो माँ, अपणा खातर रुकणा पड़ेगा ना, फिर वाए बात सै, होणी जागणी। या तो कर दे इसे काम, भुगतना किसनै पड़े है, आपां सब नै। बेरा मन्नै, अबे ब्याह री है, उसके गेल भी न्यू रखा है। हाँ। मुंह बनाए रखो ना देख देख के। नू देखना चाहिए, पहले बालक हो रहा है उसका, ढंग तै खाना पीना बना के ना देवे। वा तो है, इबे भी वा काम कर ले। हाँ। कोई दिक्कत थोड़ी नहीं। होण दूंगी फिर, मैं रही जब मैं कर लूंगी, ना पर कोई बात कोनी, तू कर लिया कर, पर उसनै मत कहा कर किमे। अरे कोनी कहूँ, मैं तो बतेरी हलीमी खींचू हूँ। या बेरा ना किसी बन रही है। जब कोई खराब आ जाए ना, थोड़ा बहुत सहन भी करना पड़ जाया करे। ठीक सै, तू चिंता ना कर। चिंता बस मेरी या ही रहे है, तन्नै दो सुनावेगी, काल हमनै किमे कहना पड़ गया फिर। ना, ना। सुरेश की और मेरी लड़ाई माचेगी बिना बात नै। तो तू क्यां नै बोलना है जब मैं रही? इन बातां तीन चार बार देख लिया थारा, छोटी छोटी बात पाओ बात। अरे ठीक सै रे, मैं तो किम्मे कोनी कहूँ, मुंह का ताला लगा लूंगी। अगली अपणा मन तै किमे करे ना, तो करण दिया कर, ना तो मैं अपणा कर लिया करूँ। भाई, सारा धंधा मैं ही पिटू हूँ, या तो फोन लेके बैठ जा है। माँ, कलेश खत्म होना चाहिए, कुकरे हो जा, थोड़ा बहुत तू दुख पा लिया कर। ठीक सै। आज पाछै बहस ना करिए उससे। अरे कोनी कर, बस रोटी खा ली थी के ना? खा ली। ठीक सै। परली कानी हो लो। बेड तै तले उतर जाऊं? उतर जाओ फिर, किसनै स्यान दिखाओ हो? क्यों इतनी लाल ताती हो रही है? लाल ताती भी ना हूँ, हैं? एक तो तेरी माँ डेली की डेली कलेश मचाए रखे मेरे साथ, कि मैं छो में भी ना हूँ। कलेश मेरी माँ कोनी, कलेश करण में तो तू सब तै आगे रह है। और थारा यो कलेश है ना, किसे न किसे दिन इस घर में किसे का खो करवाओगा। अच्छा, इब कलेश भी मैं ही करूँ, मेरे ऊपर ये दोष लगा दो, अपनी माँ की गलती कोनी दिखती किमे भी। क्यों? क्यों? गलती करण वा के कहवै है तन्नै? क्यों? किमे काम कर लूं, हर एक काम में कानून लाए जागी, हैं? ना पसंद आता तो अपना आप कर लेगी, मेरे तै क्यां की कह है? हाँ, जब उसने काम करना हो, तन्नै मंदिर में बिठाण खातर ले आए, हाँ? सांझ सवेरे धोक पूजा करां तेरी। एक तो है ना, फालतू ना बोलो। अच्छा, फालतू भी मैं ही बोलण लाग रहा हूँ, जो तू करे वो ना दिखता तन्नै? मेरा काम करोड़ा तो दिखता है कोनी, और किमे बोल जाऊं तो मैं फालतू बोलूं। तो? चुपचाप सुने जाऊं, हैं? क्यों? क्यों? सुणन, बहू सुण्या ना करती किसे की, और गलती करे जब भी तो सुणावै है। साबत दिन फोन में लागी रहेगी, बेरा ना के पा रहा इस फोन में। हाँ, रोणा तो मेरा फोन का है ना, काम का कोनी। काम में कोई कमी कोनी, दिक्कत मेरा फोन तै है, मैं फोन चलाऊं हूँ, और कोई दिक्कत कोनी किसे नै भी। हाँ, तो 24 घंटे में तै 20-20 घंटे फोन चलावै है। फोन ही चलाऊं, गली में तो ना डोलती हूँगी, घर घर तो ना डोलती हूँगी। ये काम भी करण लाग जाइए, कसर थोड़ी रह रही है। सही है, सही पढ़ा राख्या अपनी माँ ने, चढ़्या रह सिर पे। पढ़ा कोन्या राख्या माँ ने, पागल कोन्या, सारी चीज मन्ने भी दिखे है, जो तू करे है, मेरी माँ करे है। अच्छा, ये चीज तो दिख गई, मन्ने नू कही थी, वो तवा जमा लख्या पड़ा है, उसने चेंज करवा ल्यो। यो काम तो कोनी करवाया जाता, घर का काम का खातर किसने कहूँ मैं? तो उसने रगड़ के धो भी सके है, वो में लेवे और फेर दे उन्हें बुरुश ने। मैं नू कहूँ, वो लख्या पड़ा है, उसमें रोटी लखे हैं। तन्ने दाऊं बेरा, जिसा मन्ने टाइम लागे, सवेरे अंधेरे मुंह लिकड़ के जाऊं और सांझ अंधेरे मुंह आके बड़ूं, किस टाइम बदलवा ल्याऊं? हाँ, थमने तो टाइम कोनी, पर वो छोटन ने भी कह सको हो, वो भी घर में नू ही पड़्या रह ठाली। ठाली ना पड़्या रहंदा, पढ़े है वो, ठीक है। पढ़े है ने, तो 24 घंटे कोनी पढ़ता होगा, थोड़ा मोड़ा टाइम काढ़ सके घर का कामां खातर। इब थमने टाइम कोनी, वो पढ़े जा, मैं निकलूं घर ते बाहर घर के काम करण खातर। हाँ, तू तो चाहवे नू है अक कद सी मेरा बाहर, हाँ, तू तो चाहवे यो है ने, अक तेरा बाहर पैर लिकड़ जावे और साबत दिन चुगली करदी हांडे। मैं तो ना चाहती, पर थारे लखण कढ़वा देंगे मन्ने इस ढूंढ ते। तेरे गेले माथा मारना बेकार है। मैं तो नू सोचूं था, अक समझ जाएगी, समझ जाएगी, पर ना, मेरे गेले इतनी जबान लड़ा है, तो माँ गेल तो के बेरा कितनी लड़ांदी होगी तू। फिर क्यां की बात करण लाग रहे हो? जाओ अपने, कर ल्यो अपना काम, इब लेट कोनी होता। हाँ, लिकड़ जाऊं ढूंढ ते, कोई टाइम होंदा होगा, टाइम सिर तो जाऊंगा। हाँ, ऐ फोन में ही ध्यान राख्या जाया कर, और असली रोला तो इस फोन ने मचवा राख्या है, जो साबत दिन लागी रहे फोन पे। एक बात बताऊं, थारे घर में तेरी माँ इसी न्यारी क्यों है? ना तो तेरा भाई इसा और ना तेरा बाबू, वे तो बहुत समझदार हैं। मेरे ते कहण लाग रहे थे ने, वा बात ठीक थी, पर इब है ने, घर क्यां ताईं जाण की कोई जरूरत ना है। मैं तेरे घर क्यां ताईं कोन जा रहा, पर तने गलत और सही में फर्क बताण लाग रहा हूँ। समझ जा लुगाई, नी नाश हो जाएगा इस घर का किसे दिन। मेरे ते किमे समझाण की जरूरत ना है, क्यों मन्ने बेरा है, मैं कुछ भी गलत कोनी करण लाग रही। और कई देर होगी भोगत्या नी, अपना जा, इब हो रहा तेरा टाइम। हाँ, या है बोलण की तमीज सै तेरी? मेरी तो या है, और थमने कढ़वा राखी मेरी जबान, ठीक सै? हमने क्यां में कढ़वा दी? हम तेरे तै नू कहवां अक तू फालतू बोल्या कर। तू कोन जाओ, मन्ने जाणा पड़ेगा। हाँ, देख ल्यो बोलना इसका। बेरा ना किस घड़ी पल्ले पड़ के, घर का कलेश खत्म होके देगा आदमी। भाई। हाँ भाई। कित जाई? अरे कित जाऊं था, घर के कलेश मेटूं यार क्यूकरे। मतलब? वो तवा पे जूत बजा राख्या यार घरां, वो तवा लेण जाऊं बाजार में। तो भाई, तू भाभी ने समझा नहीं सकता? भाई, मैं तो समझा समझा छक लिया, हाथ मन्ने जोड़ लिए, पैर मन्ने पकड़ लिए, पर या लुगाई मान कद कोन्या देंदी। भाई, बेरा क्यों है, कई बार कई इंसान है ना, बातां तै ना मान्या करे। तन्ने बेरा है, जो उसके मुंह में आवे ना, वही बोल पड़े माँ ते। इब भाई, हाथ ठा दूंगा तो कल नै थारे बरगे नू कह देंगे अक लुगाई पै हाथ ठाण लाग गया। भाई, माँ तै नू बोलेगी ना, मेरे पे देख्या भी कोन जा। भाई, देख्या तो मेरे पे भी कोन जांदा, पर इस चीज का राह के घालूं मैं? भाई, साफ सीधी बात या है, किम्मे भी कर, मेरे पे देख्या कोन जागा। और कदे न कदे मैं भाभी तै उल्टा बोलूंगा, फिर तेरी मेरी बात बिगड़ेगी। बात तो के बिगड़ेगी, और तू इसा कोई काम ना करिए जिसते कल नै तेरे पै आंगली ठावें लोग। कितने दिन सहन करूं भाई मैं? कोई माँ है माँ। भाई, माँ तेरी तेरी थोड़ी है, मेरी भी है। दर्द तो मेरे भी होवे है। भाई, तेरा होंदा होगा, जब तेरे तै बताई है मैंने कि किमे रास्ता काढ़े तो काढ़ ले। कोई ना, तू चिंता ना करे, मैं इसका चिंता मेरे बस इसे बात की है, यो घर पाट जा बिना बात में। भाई, घर तो ना पाटण दूं। ना तो कोई किसे की ना सुण्या कर भाई। ठीक सै, मैं इसकी माँ धोरै तो के करूं, वाए तो इसे नै भरे जा है। मैं इसकी माँ धोरै फोन करूंगा भाई, अर माँ धोरै भी के फोन करूं, इसनै भरण तो वाए लाग रही है। इसका बाबू तै ही कहनी पड़ेगी, वो ही समझावैगा इसनै। भाई, चाहे इसका बाबू तै कह, चाहे इसका भाई तै कह, किसे तै कह ले, पर देख ले जो मैंने बताई है। ठीक सै भाई, तेरे तै घणी भड़क इस चीज की मन्नै है। मन्नै नू दिखै अक सारी ओड़ तै मर मेरी आणी आखिरी में। मर तो भाई पूरा कुणबा की आणी है, तेरी तेरी क्यों? ठीक सै भाई, जा तू, मैं किमे तो मेटूं। मेरी छोरी में कोई कमी कोनी, सारी गलती थार में सै जो इन्नी दुखी राखो हो। जी, दुखी क्यां में है? आगे तै आगे सारी चीज मिले है इसने। बता दे। रहण दे माँ, ज्यादा सफाई ना दे। ये मेरी माँ आगी तो सफाई देण लागी तू, है? हाँ, सफाई तो देंगा, क्यों माँ आएगी नहीं बे? चौधरण, एक बात बताओ, छोरे ने कई बार तो है ना भूखे चले जा है, उठ के रोटी बना के ना देवे। दो रोटी थम पो द्यो, थारे किमे टूट जाएगा? माँ, इतनी तो सोच ले, हम छोरी आले हाँ, छोरी के सासरे में आके इतना नहीं बोल्या करें। भाई, आपां छोरी आले हाँ तो फिर इनकी बेफालतू की थोड़ी सुणांगे। वो ये छोटा है, छोटा बण के रह, आड़ै आके इतना ना बोलण, देख ले कित बैठा है। माँ, देख ले मन्नै के कह है। माँ, ये थारे रांडी रोवणे है ना, थारे घरां जाके कर लियो, पहलां मेरा फैसला करवा दो। बेटी, फैसला क्यां का? उरै के लठ बाज रहे हैं। लट्ठां बराबर ही काम हो रहा माँ। बेटा, फैसलो ही करण आया है। चौधरण, इसी किमे बात ए कोनी, के करवाओगे थम? नू बताओ, थमने अपनी बेटी तै समझाणा चाहिए। चौधरण, थम अपनी बेटी नै समझाओ ना, इसकी हाँ में हाँ क्यां तै मिलाण लाग रहे हो? फांसी पै टांग दूं मेरी बेटी नै? ए माँ, ये फांसी पै टांगण की कोनी कह रहे, ये घर बसाण की कह रहे हैं। ए बेबे, तू उरै आ। चौधरण, के तो समझ जा और अपणा बेटा नै समझा ले, नहीं सारा कुणबा की जेल में चाकी पिसवा दूंगी। पर मौसी, या बात कान में गेर दिए, मेरी माँ जो कह दे ना, वो कर ए दिया करे। आए बेबे, तन्नै क्यां खात्तर सारा कुणबा आंगली पै नचा राख्या है? मन्नै कौन नचा दिया? बेबे, ये नचा ए राख्या है, सारे घर तै भाजे, आके सबनै बात करी, इतनी सूधी तेरी सासू, इसा सूधा कुणबा मिल रहा, अपणा घर क्यों ना बसा ले? कहणा के चाहो भाई? इनकी गलती हो ना तो इननै भी कहवां, सारी गलती तेरी है। तेरा जिसा भाई तो होण तै अच्छा तो मेरा भाई ए ना होए, जो बोलण लाग रही इतना फालतू हो रहा है। बस, बस, रहण दे, मन्नै बेरा सारी उम्र तो तू इसी थी। इसी का के, किसी थी मैं, बताइए। मेरा कहण का मतलब यो है, तू घर नै भी कामचोर थी और आड़ै भी ये लखण कर रही है। भाई, तन्नै इनकी असलियत का बेरा कोनी। देख बेबे, मैं बाहर माणसां में रहा हूँ, मन्नै बेरा रिश्तेदार किसे हैं। भाई, तन्नै बेरा होए ना तो तू इतना ना बोले। मन्नै बेरा है, मैं रहूं इनके साथ, इननै मेरे गैल के बणा राखी सै। अगर गलती इनकी होंदी तो इन तै कही जांदी, अगर गलती तेरी है, तेरे तै कही जागी। रहण दे, के कहोगा तू मन्नै? देख के तो सुधर जाइए, नहीं मन्नै इसी बाण की जरूरत कोनी, काट के दाब दूंगा। अच्छा, अड़ै ताईं बात आगी, इननै तो मैं बताऊंगी। कई दिन हो गया हलामी बरतते आणी। मौसी, मेरा भाई अर मेरी माँ कित गए? बेटा, तेरी माँ तो छो में आ रही थी, चली गई। मौसी, कोई बात कोनी, तू टेंशन ना लेवै, मेरी भाण बेरा मन्नै किसी है और मौसी तू भी बेरा किसी है। बेटा, थारा कुणबा में तू अर तेरे बाबू ए समझदार हो जो हमनै समझ सको हो। मौसी, कोई बात कोनी, तू टेंशन ना लेवै, मैं बैठा हूँ, मेरा बाप बैठा, तन्नै कोई दिक्कत नहीं आवेगी, ठीक सै? और अपनी तबीयत पाणी का ध्यान रख्या कर। ध्यान तो के राखूं बेटा, बस मन्नै तो या ए चिंता खाई जा है के छोरा का घर क्यूकर बसैगा नू। मौसी, तू घणी भड़क ना लिया कर, अगर काल नै किमे तेरै हो गया तो यो घर किसकै सहारै लागेगा? बेटा, इब्बे तो किमे होया कोनी, जे नुए चल्या गया ना तो किमे ना बचेगा। कोई बात कोनी मौसी, मैं मेरे भाई नै, मेरी माँ नै जाके समझा दूंगा। ठीक सै बेटा, समझा दिए। अर देख, कलेश तो करिए ना घर में, तन्नै बेरा है, हर घर की ये बात सै, छोटी मोटी बात तो होती रहे है। अर तेरी बेबे तो नुए पहाड़ बणा दे है। कोई बात कोनी मौसी, ये भी इजाजत दे जाण की। ठीक है मौसी, राम राम। राम राम बेटा। बता, के बढ़िया बाळक सै, या बेरा ना किसी है, समझ में नहीं आवे। कोडाण हो गया, झाड़ू काढ के। ना, के करवा लिया मेरे भाई तै बुला के नै, हैं? के हो गया? बुला लिए तो। अच्छा, इब हो भी के गया? बेटा, मन्नै तो नुए सोची थी, मखा ले म्हारी ना मानती, तो अपणे कुणबा की तो मानेगी। अच्छा, पर कर ली मन की। बेटा, क्यों कलेश करे है घर में? कलेश भी मैं ए करूँ हूँ, हैं? एक तो उनके सामने मेरी बेइज्जती करवा दी और ऊपर तै कलेश भी मैं ए करूँ हूँ। वो तेरे घर के हैं, परिवार के हैं, उनके आगे के बेइज्जती होती? रहण दे, इतनी मीठी ना बणे तू मेरे सामने, मन्नै बेरा है जो तम करण लाग रहे हो सारे मिलके नै। के कर दिया? तन्नै बुलाया तो नू था कि मेरै टेक दे अर मन्नै उरै तै ले जावे, पर मैं इसे घर में रहूंगी, नू ही रहूंगी। तो नाटै कौन है? तेरा घर है, तू रह इसमें, बस थोड़ा ढंग तै चाल ले। क्यों, मन्नै चालण में के वो कर दिया है? रहण दे। काम कोनी करती मैं? हैं? काम कर रहे तू? क्यों? काम करवाण के लखण कर राखे तन्नै कि मैं काम करूँ, उसे काम में कानून लाओगी। तो बस तन्नै सिखाऊं ए तो हूँ, तेरी माँ नै जो लखण ना दिए, मैं देण लाग रही हूँ, मेरी गलती है के? एक तो है ना, मेरी माँ के बारे में किमे ना कह्या कर। मेरी माँ नै जो लखण दे राखे हैं, मेरे तै बहुत अच्छे दे राखे हैं। वो तो दिखे हैं किसे लखण दे राखे हैं। तू अपनी माँ जिसी है, तेरी माँ नै तेरी गलती ना दिखती, म्हारी दिखे है। लच्छन नै जाणे के मेरी माँ के बारे में, और के रीस करेगी तू मेरी माँ की? बेटी, मैं क्यों रीस करूंगी? हैं? पागल हो रही है के? इन बातां में किमे कोन धरया। तो या बात खुद समझ के इन बातां में किमे ना धरया, मेरे ताईं ज्ञान ना दे। मैं तो कोई दिन की हूँ, थारी मारी बोलूं, मखा थारा घर बसा रह जाएगा। रहण दे, तू कोन चाहती कि मेरा घर बस जा, जदे तन्नै मैं पंचायत बुलवाई थी। पंचायत के हो थी? तेरे घर के बुला लिए तो कौन सा गुनाह कर दिया? आज तन्ने मेरे माँ और भाई बुला लिए, चाहवे के तू मेरे ते? बेटी, मैं बस नुए चाहूँ हूँ, तू किम्मे गलती ना करे और अपना ढूंढ बसा ले। ले दे के मेरे ऊपर बात गेरण लाग रहे, थमने अपनी किम्मे कोन दिखण लाग रही है? बेटी, के देखूं मैं? तेरा आगे आगे काम करण लाग रही हूँ, तन्ने करना चाहिए। सुन, यो काम जद करे है जद तेरा पसंद कोनी आ रहा ना। आज तै पहला काम घर का होया कोनी करता, पर तन्ने टांग अड़ाणी अपनी। अरे कर, हो दुखी। तो साफ सफाई तो ढंग की होनी चाहिए घर में। देख, कुत्ता भी जब बैठा ना तो पूंछ मार के बैठा करे, तन्ने क्या हाल मचा रखा घर में? हाल ने के कर दिया, हैं? हाल ने के कर दिया? देखिए कितनी माटी हो रही है, कै दिन हो गए पोछा मारे? परसों मारया था बोल, और जी करेगा जद मारूंगी। रोज मारना चाहिए पोछा, जब भी लक्ष्मी का वास होया करे। रहण दे, नु कड़कू भड़कू करोगे ना तो हो लिया लक्ष्मी का वास इस ढूंढ में। वो भी तेरी वजह तै होवे है। हाँ, सब किमे मेरी वजह तै होण लाग रहा है। बेटी, तन्ने समझाऊं, समझती क्यों ना? आज तो छोटा परिवार है, काल ने बड्डा भी होगा, बालक चीड़क भी होंगे, फिर कौन संभालेगा उन्हें? मेरा परिवार है, मैं मेरे हिसाब से संभाल लूंगी, ज्यादा ज्ञान ना दे मन्ने। ठीक सै बेटी, सिर में दर्द ना करे, बहुत समझा ली, तू कोनी समझे, देख लिया मैंने। सिर में तो मैं कोनी करती, तन्ने मेरा कर रख्या है। बहुत ही बोलण लाग रही है, आज इसने कदर कोनी म्हारी, एक दिन इसा होगा के रोवेगी बैठ के ना, भगवान तो देखे ही है। अक्षय। हाँ माँ। अरे मैंने रवीना के घर ना फोन करया था, तो उसकी माँ और उसके दोनों भाई आए थे। कद आए थे? आज ही आए थे सवेरे। तो मन्ने मेरे तै पहले बताई भी कोनी जाओगे। मन्ने के बेरा था, आज ही आ जाओगे। फिर बात करी उनते, उसकी माँ तो मन्ने छो में आई। तेरे ते क्या छो में हुआ? नु कहे, थम म्हारी छोरी ने दुखी राखो, इसने ना दुखी ना राखो, नहीं तो ना जेल की हवा खुआ दूंगी। तै कोन बोल सके थी ना किमे काम करा, ना किमे और आड़े? कह तो दी थी, आगली मेरे सिर पर आवे बता, अपनी बेटी की कमी दिखे ही कोनी उसने। तो म्हारे घर ना के म्हारे पर छो झाड़ेंगे हैं? भाई, तन्ने बेरा है इनका परिवार किसा है। बोल गए, मैं तो फिर भी चुप्पी साधी बैठी रही। मैं कहा, लोग तमाशा देखेंगे, कोई बात। सुरेश कित था उस टाइम? सुरेश भी काम पे जा रहा था। फिर उसका जो भाई नवीन है ना, उसने अपनी बेबे तै समझाया, फिर भी ना समझी। मैं काम करूँ थी, आकर नु बोली, के कर लिया तन्ने मेरे घर क्यां तै बुला के ना? जो उसकी माँ है, उसका सहारा कर रही है, तो किसकी मान जाएगी वा? किसे की कोन माने वा। नु कह, मैं तो नुए रहूंगी थारे गैल, ठीक? नुए दाल दलूंगी थारी छाती पे, और थम बिगाड़ दियो मेरा, के बिगाड़ोगे? मन्ने उस दिन सुरेश ने बताई थी। उसके बस की बात ना लगती। उसकी बस की बात तो सै ही कोनी, ना तो ये उसके काबू की नहीं रहती। फिर तो कोई रास्ता है कोनी, इस घर तै हमने लिकड़ना पड़ेगा। क्यों लिकड़ांगे हम घर तै? एक बात बताऊं, वा बहू मेरे तै नु बोली थी कि तन्ने अपने बालकां तै संस्कार ना दे राखे, मेरी माँ ने तो दे राखे हैं। इब तू देख ले, के सही है और के गलत। ये वा इतनी बोलण लगी के? हद तै ज्यादा बोले सै, बर्दाश्त तै बाहर हो रहा है। मन्ने सुरेश की भतेरी बाट देख ली, मैं बताऊं उसने आज। कह दिए दिखा, तेरी मान जा तो। माने के? के तो वा रहेगी, के हम रहां याड़े। तो ठीक सै, सुरेश का आगे कह दिए, अकेली में क्यों कहवे? काल ने तेरे ऊपर किमे नाम लगा दिया तो और? के नाम लगाओगी? उसकी बाट देखूं सुरेश की तन्ने, हैं? भाई, मैं उसका भरोसा कोनी करती। आगी बात समझ में? तो भाई, उन्होंने मैंने लाग रही होगी रसोई में। ठीक सै, मैं अपना देख। देख के कहूँ हूँ, ये आपे संभाल लेगा बात ने। किसे के काबू की कोनी है तो। भाभी, थोड़ी बहुत शर्म आई तन्ने? मेरी तो छोड़, तू किस तरह सीधा कमरा में बड़ गया? क्यों? क्यों? क्या दिक्कत है? क्यों? देवर है, कुआड़ खुड़का के बड़ता, चाहे मैं किसे ढाल पड़ी हूँ मेरे कमरा में। पहले बोले हूँ ना। कद बोले तू? अरे भाभी बोले, वो दिक्कत थी। सिर के ऊपर आ खड़े बोले। खुला पड़ा है। रहने दे। अच्छा, ये भी बात करेगी तू? के बात करूंगी? क्यों? हैं? तन्ने थोड़ी बहुत शर्म आई अपने घर का क्या? एक तो है ना, नीची आवाज करके बोल, फालतू ना बोले। क्यों करूँ नीची आवाज है? तन्ने करी थी मेरी माँ के? क्यों? तेरी माँ पहले बोली के थी मेरे ते? मेरी माँ का हक है, तेरे तै बड़ी है, कुछ भी कह सके है। तो मैं तेरा हक ना बनता। क्यों ना बनता? चुप रहूं, सुने जाऊं थारी, बर्दाश्त करे जाऊं। अच्छा, काम भी वा करे और तू उससे ऊपर तै सुनावे भी। काम करे करती ने, पसंद आए तेरी माँ के? कोनी आए ने? अरे रोटी जला दे, और किमे कपड़े मैले छोड़ दे। मतलब सारी कमी मेरे में, तेरी माँ में किमे कोनी? मेरी माँ में तो सौ कमी है, वो तन्ने तन्ने लागे लेकिन। मेरे गैल माथा खराब तो करे ना, और एक है ना, अपनी जबान ने नीची करके बात कर ना, मेरे तै बुरा कोई कोनी होगा। नीची मेरी तो हो रही है, लेकिन मैं तो समझाऊं भाभी। के समझाओ तू मन्ने? इस घर में तेरी इतनी चौधर होगी है, माँ तै किमे भी कह देगी तू। एक तो मेरे ते ना तू थोड़ा कह के ना, नहीं समरूई, घूम जा कमरे। हाँ, बेरा मार देगी, लुगाई है ना, मैं तो किमे बोल नहीं सकता। ओ तू बोल भी कौन रहा के? तेरा जितना कोई फालतू बोलता भी ना होगा। मैं खाली मेरी माँ खातर बोलूँ हूँ। माँ, माँ के ना, मैं तन्ने बना दूंगी। के बनाओगी? बेरा था, यो होगा आखिरी में। यो ही होगा, अरे तेरी माँ ने भेज दिए। आया बर अफसर बनकर है, देवर है, देवर बनकर है। तो सारा छाती पर राखी सै। अक्षय। हाँ भाई। बखत आ लिया तो। अरे बोलदा क्यां कोनी, मैं पूछण लग रहा, बखत क्यां आ गया? बोल लिया भाई, सुनी कोनी कहीं। हाँ, आ गया। के बात? तेरी आँखां में पाणी? ना भाई, वो तो मैं बस माछर मुछर बड़ गया हो। अच्छा, मन्ने बेरा ना लागे, माछर बड़या है, अक तू रोण लाग रहा है। रोणा कोनी। मेरे तै लुको भाई, के बात हुई? रोणा के है भाई इसमें? अक्षय, बात बता मन्ने। कुछ ना भाई। तो बिना बात के रोया करे के? भाई बता तो दिया, माछर बड़ गया था। अक्षय, पागल मत ना बनाओ मन्ने। स्याणा बण के के फायदा भाई? तू है ना, एक तो इन बातां ना घुमावे, जो बात सै मन्ने साफ साफ बता दे। बाहर किसे की लड़ाई होगी? तेरे तै बता के किमे फायदा कोनी भाई। क्यों? इसी के बात सै? बात तो इसी है। इस घर में है ना, भाभी किसे दिन किमे ना मानती। माँ तो बेरा के बोली, थारे संस्कारां में कमी है, संस्कार इसे दे रखे थारी औलाद तै। जब मैंने भाभी ते दो तीन बात कह दी, मेरे थप्पड़ मारा उन्ने। सै कित वा? भाई, उस तै किमे ना कहिए, छोड़। तेरे तै मैंने इतनी पूछी है, घर में है या बाहर है? भाई, के फायदा है जब उसने इतनी शर्म कोनी आई, हाथ ठाणे मेरे पे। उसकी शर्म उतर गई ना, इब मैं तार के दिखाऊंगा अक शर्म कुकर उतरया करे। अरे, ना करना, ठीक है, जो हो गया, हो गया। अक्षय, नीची खेंचदे खेंचदे इतने साल काट दिए, आज यो दिन देखणा पड़ गया अक मेरी माँ के संस्कारां पे सवाल उठाओगी वा। अगर किमे कहेगा ना, तो क्यों रे, कौन सा दिन देखणा पड़ जाएगा? कोई बात कोनी, इस तै माड़ा दिन कोनी देखणा पड़े जो मेरी लुगाई मेरे भाई के ऊपर हाथ ठावे। सुणे है के? भाई, कलेश करना रहने दे। हाँ तो कलेश कोनी, फैसला यो करेगा। कित मर रही है? डट, मैं भाई, देखूं। अक्षय, रहने देना। बस चुप। के बात होगी? यो क्यां तै चिल्ला सुरेश? माँ, किमे ना, बूझा था मेरे से, मन्ने बता दी। यो देखिए, मारेगा उसके। तो माँ, तन्ने ही बेरा है, भाभी तो हद पार कर रही है कती ए। कर तो रही है, के करां, अपना बस तो कोनी चाल। मेरे पे भी हाथ ठाया उसने। तेरे पे? हाँ। या तो बहुत बड़ी गलती कर दी उसने। इब ना रहण दे वो इस घर में इसने। ठीक है। अब मैं सोचूं थी ये बसा रह जा, बसा रह जा, कोनी फिर। जो बसा कोनी उजड़े। माँ देख, कदे किमे भाई। जा माँ। भाई। इतने रुक्के मार लिए, सुणा कोनी तन्ने? भाई, के करण लाग रहा तू? पागल हो गया के? मेरी माँ तै और मेरे भाई तै माफी मांग, पैर पकड़ के। क्यों मांगूं और कोनी मांगती? सुरेश। माँ, भतेरे दिन मान ली मन्ने थारी, भतेरे दिन नीचे खींच ली, पर आज नहीं। तेरे तै जितना कहूँ ना, उतना कर ले, भतेरी चाली तेरी इस घर में। कोनी मांगू के? मांगण की किसने कही है? माँ, आराम तै समझण आले में कोनी आ। हो गया, हो गया राजी पिटवा के। इब्बी, इब्बी, भाई। इब्बी बोलण लाग रही है। भाई, बावळा हो रहा है। रवीना, तू बावळा तो मैं हो रहा था भाई, अकल तो आ जाएगी मन्ने। किमे और होणी जाग जाएगी घर में। जागण दे, इसते घणी होणी के जागेगी? जब मेरी माँ तै इसी आवाज में बात करे और मेरा भाई पे हाथ ठावे। मैं तो मार दूंगी, बैठ जा आराम तै। लुगाई पे हाथ नहीं उठाया करे। अच्छा, ठाया ना करया करे। थारी दोनों की मिली भगत थी या। चुप हो जा। कोनी आऊं जो मैं। ना चुप होंदी ना, तो एक काम कर, अपना बैग पैक कर और लिकड़ इस घर तै। भाई, के बात करण लग रहा है? भाई, मन्ने इसी बन्नो की जरूरत कोनी। सुणी कोनी तन्ने, तेरे तै के कही है? मैं कोनी जाऊं। क्यों कोनी जावे? के है इस घर में इतना? क्यों जाऊं तो? तो बेटा, रह लेगी उरे यार, अपना घर बसाओगी। रवीना, तू भी गलती मान ले। माँ, या घर बसाओगी, जो इब तै भी न्यू कहण लाग रही है। अब चुप कोनी हूँ, सुणी कोनी के तन्ने? बेटा, तन्ने बेरा, तन्ने गलती कर राखी है। के बात है, ये तेरा ही घर है, तेरे अपने हैं। माँ, लातां के भूत सै भाई ये, ये ना मान्या करे। भाई, आगे तै हम किमे ना कहवां, चुपचाप घर बसा लो अपना। गई मेरे तै गलती, आगे तै मैं भी आपने कुछ कोनी। जणो सुधर गई तू। के कमी छोड़ी थी मेरी माँ ने? मेरा भाई कदे उल्टा बोल्या था तेरे तै? माँ आला दर्जा दे राख्या था माँ के बराबर में तेरे तै ही। पर तू, तू इतनी उल्टी सुल्टी बोले। अरे, गलती करे, 100 बर थप्पड़ मार, कोई तन्नै न्यू कोनी कहवे अक तन्नै क्यां तै मारया। तो होगी गलती। भाई, हो जाया करे गलती। देख, घमंड इब लग ना टूटा है इसका। अरे यो टूटे भी कोनी, जब तक अपनी माँ की सिखाई में चालेगी तू। अरे नाट जा, अक तेरी माँ ना सिखाया करती तन्नै ये चीज। या बात सही कहे भाई, अगर आप उनकी मानोगे ना, तो घर पाट जाएगा एक दिन। एक बेटी की माँ ही होया करे, जो बेटी का घर ढंग तै बसवा भी दे अर उजड़वा भी दे, पर तेरे लिए ना, उसने तो सोच राखी थी अक उजड़वाणा ही है। माँ, आगे तै मैं उनकी किमे बात कोनी, बस ये मन्नै माफ कर दो। और मन्नै माफ कर भाभी, मन्नै तो माफ कर राखी है, बस। उठाया। कोई ना भाभी, तू मेरे तै बड्डी है, मार दिया कोई बात कोनी, पर बस आगे तै कलेश मत ना करिए। ना, मेरी तरफ तै कोई शिकायत कोनी। आप भी। भाई, बाहर देखे हैं लोग, चलो।